आ गई कोई है। हे भगवान, क्या हो गया? सारे, अर तम तो बाहर जा रहे थे। कड़े जा रही थी? मैं तो उरे जा रही थी, थम भी तो बाहर जा रहे थे, थम फिर पूरे घर ने। म्हारी ना बूझे, मन्ने तेरे तै न्यू कही है, तू कित जा रही थी? मैं उरे जा रही थी, क्या तो रही? या तो जगह मैप पे ही ना पावे, उरे आड़े था। उरे मतलब सूट आली के। के, कौन सी के? चार दुकान है। दुकान पर ना गई, जड़ै सिमवाया करूँ उसके धोरै जा रही थी। फिर हमने बेरा उसका भी बेबे। हाँ तो फिर माँ क्यों न्यू बता दे, उसके भी जा आई, पूछ आई। मैं गई थी, उड़ै तो कोन्या थी। माँ तू, मन्ने बेरा है, इसकै गई होगी मीनाक्षी कै। मैं इक्की बार इसकै ना गई। मैं लच्छे की बहू कै गई थी, जिसका तू तुरंत ब्लाउज सिमवा के ले आई थी पहले। हाँ तो उसकै ना गई मैं, वे ब्लाउज मेरे आए तो कोनी, फिटिंग खराब कर दी उसने। एक एक सिलाई आली नै जाणू मैं, ठीक है? बता दे। हाँ, तो एक एक सिलाई आली जाणै तो मैं संगीता धोरै गई थी, कह तो बात करा दूँ। तमन्ना, क्यों, ओड़ै घणे अच्छे सिमे तेरे। तो इनने और खराब कर दिए पीसे। सच्ची बता, कड़ै जा रही थी? संगीता धोरै जा रही थी मैं। मैं कहूँ लुगाई भी झूठ ना बोले, सच्ची बता दे। मैं झूठ क्यां तै बोलूंगी, मैं बात करा दूंगी, लो। हेलो संगीता, एक बार मेरी सासू तै बात कर दूं। हेलो, के बात बेबे? बूझ तो ले कित थी। ना, झूठी हाँ भरण लाग ली तू भी, हैं? मतलब इब न्यू कह रही है तो झूठी हाँ भर रही है। ठीक सै, कोई ना, मन्ने बेरा है, जितनी 420 या है, इतनी 420 तू है। काट फोन ने। काट दे। न्यू बता, फोन में इतनी मसलू होती चाल रही, इसने न्यू नहीं बेरा, आगे आदमी भी खड़े हैं, सुसरा भी है। तो मन्ने के बेरा, फिर के था इसा? करना कोई कोनी। अरे इसका नाम के तो मर गए। के था उसमें इसा? हैं? बात बता, इतना टाइम तो किते ना लाग्या करे, जितना ओड़ै लाग्या तेरे। इनका घर बेरा कित है? माँ ने तो बेरा है, बताती क्यों ना माँ? नहीं, मन्ने बेरा तो तेरे ते कही किसने थी, तू एकली जा उड़ै, हैं? घरां कितने माणस हैं, किसे तै बूझ के जाण का तेरा फर्ज नहीं बनता? अरे तू घर की बहू है तू। नादान डासर तू, और गालां में डक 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 डाण की तरियां हांडै, किसने कही है तेरे ते? जब मैं गई जब तो कोई ना थे घर नै, मैं सोची जा आऊंगी, आओगे इतनी बार में। बात करूं फिर बेरा पटेगा। हाँ। बाबू, किसी बात कर रहे हो आप? सही बात करण लग रहा हूँ। क्या मैं अपने काम से भी ना जा सकती घर तै बाहर? नहीं जा। रोज सूट सिमे तेरे? रोज कद जाऊं मैं? तेरा डेली बेस का काम है। मैं जद भी घर नै फोन करूं, मैं न्यू बूझूं प्रिया कड़ै जा रही है, भाई बेरा कोन्या। तो आधी हाण तो घेर में जाई रहूं, भेज्या करो थारी बाहण ने काम करण ने गेल्या। कितना काम करे तू? मन्ने आज ताईं तेरी सारी उम्र भरी सै, इन्ने लाख बुराई करी तेरी, मन्ने एक भी ना मानी, लेकिन आज तो मन्ने घरे आके देख लिया आपे। कै बजे गई थी तू? और टाइम देख के हो रहा है। बेटा, इसने तो न्यू देखी, घर में तो कोई सै नहीं, लांडा ला जा। के बेरा किस यार तै बतला के आई है? माँ, ये गलत इल्जाम लगाने की जरूरत ना है, समझी? बताऊं, न्यू क्या करे? सच्ची कह दी तो आंख में आंगली मार दी। बाबू, वो जाने दे। कर दे फोन। के फोन कर दे? चुप। तो क्या कर दिया मन्ने इसा? चुप। हाँ ठीक है, कर दो। हाँ, बस। बुला लो। फोन दे मेरा। फोन ना मिले। अरे के सोचा तू? कित तै ले आई थी? घर तै ले आई थी? इन्हें बता तो दे हम। मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत नहीं। हम आड़े थे, अर हम देखण लाग रहे थे, तू ये के काली करतूत करण लाग रही है। जब मैंने मेरा भाई फोन करके बुलाया था। बेटी, या के कह है? मैं संगीता के इसे पाठ पढ़ा रही, इसके पाछा पाछा गई, न्यू नहीं बेरा कौन सी गाल में बड़ी। माँ, छोड़ ने, जा, बैग पैक कर ले अपना। कर लूंगी। बाबू, कर दे फोन, ले जाए इसने। बस, हो लिया तेरा। देख। और बर्दाश्त ना होवे। अरे बर्दाश्त करनी पड़ेगी। सुन मेरी बात, आराम तै जाके समझा दे। समझा रखी है, इतना मैं समझाऊं। भाई समझानी पड़ेगी, इज्जत बेइज्जती का सवाल है। आई समझ में? तड़कै नाक कट दी हांडै की, न्यू कहें फलाणा छोड़ दी बहू। भाई दो तीन नंबर भी इसमें अननोन, देख ले किसकी है। जा। अरे रहने दे, आग लगा दे नंबर आगे। आराम से जाके अरे गेला लगा दे फोन के। उसके गेल बात कर ले, आराम से बैठ के समझा दे उसे। और घणा छो में ना होइए, मारा नहीं गिरा रहा, मारे तो डांगर भी कोई काबू में आ जाए। मूर्ख आदमी हाथ खा दिया, पहला प्यार तै पूछ रे। आज तो प्यार तै पूछी है कोनी है। अरे तो बटेऊनी न्यू देखते ही टाइम कौन सा चल रहा है, बहू का पाँ बाहर ने लिकड़ लिया है। Our new कहा, लगाम हाथ तै छूट जाए ना, तो घोड़ी काबू में कोनी आया करे। सिर्फ एक के रास्ता है, अगर इस छोरा के समझ में आएगी ना तो ठीक सै, ना तो बात फिर और डाल लांगे। मन्ने ना बेरा, तू सल्ला घालेगा बात ने, अक छोरा सल्ला घालेगा, पर इस बात ने सुलटा लो। माहौल दिमाग खिसक गया मेरा तो, के मैं तो गर्मी में, अर के मैं इस बन्नो ने खिसका दिया। ठीक सै, तेरा तो न्यू कह के पैंडा छूट जाएगा। पैंडा से कौन पड़ूंगा? पैंडा ना छुटवांती। तो? पर के करूं? कह कह के छक ली, घुरखी लाग ली गाल, नहीं तो देख ली, सब कह के स्यामी हो ली भी। इब इसकी तो शर्म भी उतर गई। Our new कहा करें, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई? मैं सोच्या करता, मैं खाली कोई बात कोनी, मेरे लिए गलत सै, पर मन्नै के बेरा बात अड़ती जा ली। कोई ना, भड़क ना ले, देखी जाएगी जो किमे होगा। घाम में सेज जाएगा यो घाम तन्नै भी, सरक ले। तू क्यों इसे काम करया कर? मन्नै किमे गलत काम ना करया। जिस तरीके तै थमनै सबका पे, मेरे पे गलत इल्जाम लगा दिए। स्याणी, मैं तेरे पे इल्जाम ना लगांदा, ठीक है? रहण दो बस, सब झूठ। मानो उननै तो भरोसा कोनी मेरे पे। सासू सुसरे ननद किसे के सगे ना होया करें। अरे पर थम, कम से कम थमनै तो भरोसा करना चाहिए था मेरे पे। अरे वो पागल लुगाई, छो छो में उठ गया थे, देख। मन्नै तो संगीता धोरै फोन भी मिला दिया तुरंत। वा भी न्यू सोची होगी अक इसके घर के भरोसा कोनी करते इस पे, गलत सोचैं इसके बारे में, जब भी फोन कर करके मेरे पाँव भरवावै है। तो बस इबे, तो कह दी गलती तै उठ गया। कोई बात ना, तो इब आ जाए मेरा बाबू थोड़ी बहुत देर में, चली जाऊंगी मैं। और मैं तो न्यू कहूं भगवान सीधा हो थारा कोई। कोई कित्ते कोन जावे, कोनी करया फोन हमने। कर दो और फिर। क्यों कर दिया? इसी गलत बहू का थारे घर में रहना ठीक कोन्या। एक बात बताऊं स्याणी, मेरा तेरे पे पूरा हक सै। इस घर में ब्याह के ल्या रखी है तू, तन्नै भजा के ना ल्याया, ठीक है? तन्नै धमकाऊं भी गा। हाँ, यो हाथ गलती तै उठ गया, इस खातर मैं माफी मांगू, ठीक है? बस। ये बात, हाथ तो थमनै पाछा दे में आगे ठा दिया, गलती भी मांगते उनकै आगे। तू ही मांगण लग रहा माफी, माफ कर दे। तो कौन थमनै माफ करण आली? माफ तो थम कर दो मन्नै, हर मेरी गलती होगी। आगे तो थारे तै बूझे बिना सांस भी कोन ल्यूं। और काम तो बहुत दूर की बात, न्यू कहोगे ना सांस ही कोन लेणा, जब बे सांस बंद करके खड़ी हो जाऊंगी। ओ बस इबे, जमा ए मरेगी के, सांस तो लेणा ही पड़ेगा। ठीक हो। बावली होली, सांस थारे तै बूझ के ल्यूंगी। कोई दो चार महीने हुए कोनी हुए मेरे ब्याह नै, 2 साल हो गए। इब मैं के गलत करूंगी, न्यू बताओ ना। अर इसा है कि मैं गलत करूं तो अपने बाप के घर में कर ल्यूं, बेटियां तो घणी ए छूट रही हैं। मैं तन्नै गलत ना बतांदा, ठीक है? बस आग इतनी लाग है, अक तू बिना बताए चली जा, हर घणा टेम लाग जाए, तन्नै ही बेरा इस बात का। हाँ, तो जब कह तो दी, आगे तो सांस भी बता के ल्यूंगी। समझ में कोनी आंदी के थारे? इन बावली बातों नै लेके ना पड़्या करे, ठीक सै? चुप हो जा। और न्यू कर देख, तेरे हाथ की चा पिए घणे दिन हो। बनाऊं। शक्कर कम गेरिए। ठीक है। ले राम जी, बरस जा। देख न्यू कहा करें, पापी है ना, इतना धर्म करे हैं, जब भी ना बरस रहा, के बात? मैं भी बोलूँ हूँ, अक भंडारा लाऊंगी, राम बरस जा। जगह बणा ली मन्नै गोसे पाथण की भी, अर इसकी तो हेल भर के नै कुरड़ी में गेर दूंगी। किस गेला लाग रही बात करण दोफारी में? हाय, राम गेला लाग रही सूं। मखा बरस जा। देखिए कितने पापी हो गए, बरसण का टेम आ रहा है, जब भी ना बरसता राम। एक बात बताऊं, गोली मारता पापियां कै अर धर्मियां कै। मैं तो बात कर आया पक्की। क्या की? छोरी के रिश्ते की। तू देख आया? देख आया, छोरा आ गया मेरे समझ में। बताओ। और नौकरी लग रहा है। छोरा ठीक सै, जो तहकीकात तन्नै करनी थी, वा कर ली, ठीक, अच्छी बात सै। पर मन्नै इस रिश्ते में किमे झोल सा लागे है। फिर आडी बात करे तू यार, शुभ काम हो कोनी, करके आऊं ना, उसमें फिर आंदे न्यारे विचार करने चालू कर दे। के तो पहला ही नाट जाया कर तू मन्नै। नाटण आली बात कोनी, तन्नै अपना काम बढ़िया करया। पर उननै के एक बिचौलिए के ऊपर छोड़ के नै, अरे ले ना तो कोनी वो बूझी, उनके घर का आदमी झांक्या नी आण के नै, अक के कह्या करें, भाई हमने छोरी देखनी है कि ना देखनी, बिचौलिया उसके है भाई, म्हारी मेर लेकर उन्हें गलत राय दे दे फिर। हे भगवान, जो गाम बस्या नी ना, उस तै पहला सारे घरां के नक्शे बना के धर दे तू। अरे बटेऊणी तै ना सोच्या करे, जो काम हो सही हो है। अगले पेटा भर रहा अपने ऊपर, और अपना पेटा भर रहा है मैं देख के। नहीं, अपनी तो मैं ना कहूँ हूँ, अक सही करया तन्नै, पर उनने क्यों इतना तकाजा ला रख्या है? पांच आदमी आके ब्याह ले जाएंगे। अरे तकाजा न्यू लगा रख्या, छुट्टी कोनी मिले उसने। फिर उसकी माँ जीवै है, कोई देखण आवै, हाथ सिर पर धर के जा, गुट्ठी घाल ले, किमे भी कोई ना, के रासा है। वो के बतावां, ये किसका छोरा था यो? यो उनका था, धर्मवीर का। हाँ। तेरा पछाण में भी ना आता, के चश्मे चढ़ेंगे के तेरे भी? मेरे चढ़वा दे तो बढ़िया रहेगी, मन्ने भी दिखना कम हो गया। चल दिखा के ल्या। चल, नींबू पाणी बना दी, तू क्यों बेकाम किराया में लेके बैठी है? ठीक सै, मैं एक दो एक गोस्यां की भर ल्याऊं, के रहने दूं? चल, पाछे सांझ काल ले चलिए, दोपहर में भी कोठे करने एक दिन भी। हे भगवान। के चाहवै है तू? ए, तू रे के करणा है पागल? तू चल उरे तै, उल्टी जा। चल। उरे आ तू, मैं कोन जाऊं किते भी। तू न्यू बता, तन्ने मेरा जलूस क्यों कढ़वा रख्या है? तू बावली हो रही है के? जे मेरे सासू ससुरे उरे तन्ने देख लेंगे ना, तो इबकै मेरा तलाक पक्का है। तू चली जा उरे तै। तेरा तलाक होवे या ना होवे, तन्ने मेरी दुर्गति जरूर करवा दी। जब तन्ने नहीं जाणा तो तन्ने हाँ क्यों भरी थी? यार, मैं क्यूकर चली जाऊं? तन्ने बेरा मेरे घर में कितना कलेश हो गया। मेरा सुसरा तो पंचायत बुलाण नै खड़ा हो गया। तेरे पीर तै तेरे बाप नै पंचायत बुलाऊंगा और तू थारे घरां जा। किस बात पे पंचायत बुलावेगा वो? बस इसे बात पे कि बिना बताए घर तै बाहर क्यों गई, झूठ साच करके क्यों गई। वो तो शुक्र हो संगीता ने बात संभाल ली, अक मेरे धोरै आई थी। तेरे घर के हर तीसरे दिन के ड्रामे हैं, हर तीसरे दिन के। घरक्यां की बात कोन्या, स्पेशली बात मेरी ननद की। वा ए है मेरे रास्ते का कांटा। तो उसका बांध तो दिया गंडा, आ तो गए रिश्ते आले। आगे, पर इब्बे चली थोड़ी गई घर तै, एक बार जाण दे उसने। चली भी जागी, टेंशन ना ले तू। तन्ने बेरा है ना, मन्ने उसका इसा काम कर दिया, वा सारी जिंदगी पछतावेगी बैठ के। यो काम तो तन्ने बहुत बढ़िया करया, असली दोस्ती का फर्ज निभाया है। मन्ने भी उसतै बदला लेणा था, अर इसतै बढ़िया रास्ता कोई ना था बदला लेण का। पर मन्ने यार नू भी डर है, कोई जांच पड़ताल करण लाग जा, बेरा लाग जा इस रिश्ते के बारे में। किसे नै कुछ पता कोन लागै, इतनी ना सोच्या कर। तन्ने सुणी होगी, अगर हम नेगेटिव सोचेंगे तो म्हारे गेल्या नेगेटिव ही होवेगा, इसलिए पॉजिटिव सोच। चल ठीक है। और रही बात उससे मिलण की, तो मन्ने थोड़ा टाइम देवे भाई। तो उसके मैसेज का रिप्लाई तो दे दे, फोन पे बात तो कर ले। अगला मेरा डंडा देण लाग रहा कि वो फोन नहीं करती, मैसेज नहीं करती। बेबे, कल परसों घर में कलेश होया है, तो इब्बे मैं न्यू सोचूं फोन फान तै दूर ही रहूं, ताकि उनका कोई शक ना हो। जै मारे मन्ने तो फोन फान एक साइड में धर रखे हैं। ठीक सै, धर के राख, मन्ने नहीं बेरा, नोटां की गड्डी नै खुद इग्नोर करण लाग रही है तू, ठीक है? बाद में मेरे तै ना कहिए कि रजनी तन्ने मेरे तै समझाया कोनी। ठीक है, मैं देखूंगी यार, जाके देखूं फोन भी। जा तू भी, घूंघट काढ के लिकड़ जी, अर के बेरा कुण खड़्या हो। ठीक सै। या भी मुँह आई है बाजी मुँह उठा के, मान के कहती गै लगे में, जै उरै आई पावर तो नास हो जांदा सब कहेगा। हे राम। माए। हाँ बेटी। के बात है, थम मेरे तै किमे बताया करो कि नहीं बताया करो? के ना बताई बेटी तेरे तई? मेरा रिश्ता कर दिया और इससे बड़ी बात क्या होएगी? अरे बेटी, जिक्रा भी ना करया तुमने। फिर तेरे तै के जिक्रा करना बेटी, माँ बाप नै इस चीज की सोच होया करे। अच्छा, छोरा सुथरा रहा, घर बार सुथरा रहा, बता और क्या चाहिए? तो एक बार नू तो बता दे, अक बेटी तेरा नू नू उड़ा जगह रिश्ता करा हाँ, तू राजी सै कि नहीं राजी सै? जब मैं ये ब्याह करवाना ही नहीं चाहती तो तुमने क्यूकर मेरा रिश्ता कर दिया? बेटी, रिश्ता करे ना, जब माँ बाप कुछ सोच समझ के करया करे, बालकां की इजाजत लेण की जरूरत ना होया करे। ठीक सै माँ, कोई बात ना, तोड़ दो रिश्ता ने, मैं तो इबे ब्याह ना करूँ। अच्छा, तू इतनी बड्डी होगी, अक तन्ने कह दी, अक तोड़ दे रिश्ता। अपने बाप की इज्जत कहने भी लखा ले थोड़ी ही। माँ, मैं किसे ने जानती ना, पिछाणती ना, देखा ना, भाली ना, मैं क्यूकर हाँ भर ल्यूं? जान पहचान पहले होया करे, ब्याह पाछे जान पहचान हो जाएगी। मैं तेरे बाप ने पहले जानू थी। माँ, जमाना बदल रहा है। ए, जमाना बदल्योड़ी, तेरी खातर बदल रहा होगा, म्हारी खातर कोनी बदल रहा। तो बाबू, या कोई बात हुई के? क्यों? घरां बातचीत तो होणी चाहिए, बिना बात करे रिश्ता कर दिया। तेरे तै बात करनी पड़ेगी हमने? इतने बुरे दिन आ गए के म्हारे, जो तेरे तै पूछ के हम रिश्ता करांगे? इब्बे जीऊं सूं मैं, मरया कोनी। अर म्हारे खानदान में ये रीति रिवाज चाल दिया जरूरत है। अर माँ बाप नै अपने बालक का बेरा हो है, अक किस में भला है अपने बालक का। एक काम करो ना बाबू, कढ़वा दो इसकी पांच ईंटें। क्यों रिश्ता करो इसका? क्या तो भाई, तू भी माँ बाबू में मिल गया। तो ठीक कहवां हाँ। पढ़ाई मेरी पूरी होई कोनी बे। कौन कह पढ़ाई पूरी कोनी? तेरा रिजल्ट तई आ लिया, इतनी तेरी पढ़ाई पूरी ना हुई है। सुन बेटा, या आगे पढ़न की कह थी, अगले नै हाँ भरी है, अक हम आप पढ़ावांगे। माँ, नू किसे का भरोसा ना होया करे, के बेरा इब हाँ भरते हो और पाछे नाट जा, बेरा पाटे हैं। और के बेरा किसा परिवार टकराओगा, किसा ये ना। जबान होया करे आदमी की, जबान तै बड़ा कोई धन कोनी होंदा। ये घोड़े हो घर की इज्जत है। अर सुने, तेरा बाबू सारी खोल कर आया, इस तै बढ़ के के हो? अगले नौकरी करवाओ ना, बैठी ठाठ करिए तू, बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा, और के चाहिए? ना, एक काम करो, तेरी बात करा द्यां, फिर ठीक हो जाएगा। तन्ने मिलवा द्यां, आमी सामी बात कर लियो थाम। किसी बात करे है? जब मैंने ब्याह करना है कोनी तो मैं क्यों बात करूं? बाबू, बनवा दे खेत में मंडी इसकी। जबान लड़ाने की जरूरत नहीं है, जो तेरे बाप ने फैसला ले लिया ना, वो पक्का है। और अपना काम कर ले, चल तू। तो माँ, मैं भी ब्याह ना करूं, मेरा भी फैसला पक्का है। भीतरां नै चल जा, आगी फैसला लेण आली तू बे पहली। सिर के ऊपर गजाई के म्हारे? रे तलाक की आली घेटी नै काट दूंगा। इब न्यू भी सोच लिए, ज्यूकर या कड़वे ते और लखा के बोल के गई है, कदे या खड़े पायां तमाशा कर दे। और ले ले तेरी माँ की मेर, सह दे दी तने इसती। जितो कहंदा ना, सिर पर चढ़ावे इसने, मेरी छोरी नै कहने की जरूरत कोनी किमे। आज बोल के नहीं स्यामी। तेरे रिश्ते बाबत थोड़ी बात कही थी मन्ने, मैं तो ऊं मेर लिया करती, बेटी थी, मन्ने न्यू थोड़ी बेरा था अक या म्हारे फैसले ने भी नकारेगी। जिस टाइम चप चप जबान चाले थी ना इसकी, मैं कहा करता, मैं कंट्रोल कर ली छोरी पे, पर ना, मेरी बेटी ने कहने की जरूरत कोनी कोई भी। मेरी बेटी कानी आंगली किसी करी तने, सर पर चढ़ जाया करती म्हारे। इब देख ले, तेरी बुआ काट के होगी। कोई ना, मैं समझाऊंगी, इतना ना तो गरम होवे तू। तू समझावे कोनी, न्यू कह तेरे दिमाग में जो फतूर चाल रहा ना, उसने दिमाग में राखिए। अगर दिमाग तै बाहर ना आ गया ना, तो मैं न्यू भूल जाऊंगा कि या मेरी छोरी है। बस इतना ही है। ठीक सै। देखिए ना, रोया करदा मैं उस टाइम, पर क्या ना, आप आली चलाई इसने। जा रहा है, तूने कह दी टिंगरी ने, और छेड़ दी, एक कप चाय बना के ले, हरामखोर। बाबू आगे ये बात करती सुथरी लागूं के? मैं तो माँ तै कह सकूं हूँ। बाबू आगे तो ना बता सके, कम तै कम मेरा मुंह था फूक सके थी, अक वा ही बताना ना समझा। मेरी बात सुनो, छोड़ो ही इन पीछे की बातां तो। इब यो रिश्ता बहुत बढ़िया हाथ आ गया है। झट मंगनी पट ब्याह, मना घणा टेम लाओ, ता दो बस ही सुनो रहता है। अरे तो करण लाग रहा है ना बात, मनाण लाग रहा है। मैं सिर्फ नू कह रही हूँ कि इब भी उसकी कोशिश या है कि यो रिश्ता टूट जाए, मैं रिश्ता ना करूँ। के बेरा छोरे की उम्र ना हो उसकी, कि भाई वो इब कमाण ना लाग्या, के कारण है? या उरे तै पां ठा गया, इब बता दूँ मैं। इतना बड़ा काम ना होण द्यां हम, इस तै पहला तो पीले हाथ हो लेंगे छोरी के, ठीक सै? हाँ, तू घणी चिंता ना करया कर। यो रिश्ता पक्का कर दो। अरे तो कर तो दिया रिश्ता पक्का, देख। बताऊं हूँ, इब किस तरह उछाला मारण लाग रही है। वो मारे जाएगी उछाले। हाँ, बस वो थोड़ा ध्यान राखियो, और तो कुछ कोन कहंदी मैं। एक बार रिश्ता हो जाएगा तो फिर किम्मे करो म्हारी ओड़ तै, आप ही तो चिंता फ्री हो जावांगे। ठीक सै, तू चिंता ना करे, चिंता लेण ने भी हम बैठे सां, समझ गई? ना, मेरा तो किमे चिंता सै कोन जो करे, मन्ने तो इस घर की इज्जत मान मर्यादा किसी चीज की वो सै कोन्या। ओ देवी माई, देख हाथ जोड़ूं सूं, ठीक सै ना, इस जबान ने थोड़े दिन बंद राख ले। बंद है मेरी तो। ये बेरा पटेगा। ना जी, इसी कोई बात कोनी। अपनी तरफ तै बेफिक्र रहो, थामी आ जियो, कोई टेंशन कोनी। अपनी तरफ तै फाइनल। हाँ, हाँ, ठीक है जी, ठीक सै। ना, कोई बात कोनी जी, आ जियो आप, बेफिक्र होके। पांच आदमी जी, कोई दिक्कत वाली बात कोनी। ठीक सै, ठीक है जी। मैं तन्ने कुछ नहीं, एक बार डाट ले फोन ने। चौधरी। हाँ बोल, के हो गया? के हो गया? तन्ने कह दी पांच माणस लेके आ जियो, और वा छोरी क्यूकरे भी ना भरती, किसने खंदावेगा? के हो गया? वा भरे है, कत्ती साफ नाटै है, न्यू कह एक तलाक तै मैं ब्याह करवाऊं कोन्या। किसने बिठाया होगा उसके बंदड़े के बराबर में? तेरे कोनी समझ में आई? के कही थी मैंने? के कही थी तन्ने? समझा दी छोरी ने। कोन्या समझती वा। सै कड़ै वा? भीतर पड़ी है। बुलाओ उसे। रोटी खांती न पानी पींती। ए छोरी, तमन्ना, उरै आ। देख, न्यू कहा करें, बाप नै हमेशा बेटी है ना, सारा तै अच्छी हो, बेटे तै भी अच्छी लाग्या करे। अर लाडो, ये तेरे बाप की पगड़ी सै ना, कंधे पे गेरी हांडूं, इसने है ना, खांचे में ना गेरे। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, कह तो तेरे पाँव पकड़ लूंगा। बाबू, हाथ ना जोड़ो। तो तेरी माँ के कहने लग रही है? के कह माँ? न्यू कह नाटै है तू। तो और के करूं? कोई रास्ता तो ना रह रहा नाटण के अलावा। आराम तै कहूं, आप आराम तै मानते भी कोनी। तो आज मन्ने न्यू दिखाओगी के मेरी बेटी मेरे ऊपर को होगी, हैं? यह साबित करना चाहो है? तो बाबू, थमने मेरी खुशी नहीं दिखती के? अर तन्ने तेरे बाबू की जबान कोनी दिखदी के? तेरा बाप जो जबान दे के आ रहा, तेरा बाप जो गाम में फैसले करवा के और जबान दे के आओ, बा कोनी दिखदी, उसकी कोई वैल्यू कोनी। हैं? बेरा लोग न्यू कह देंगे, औरां ने तो भाषण देण तांडै है, इसके बालक इसके ऊपर के होके चाल रहे हैं, क्या कहेंगे? बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं। बाबू, हाथ ना जोड़ो, ये वो रास्ता ही के रह रहा है, जिसा आपने ठीक लगे न्यू कर लो। पर बेरा ना क्यों, किते ना किते मेरे मन में एक घबराहट सी हो रही है। मन्ने न्यू लगे है इस रिश्ते में किमे ना किमे गड़बड़ है बाबू। बेटा, तेरे बाप पर विश्वास कोनी तन्ने? हैं? इब लाडो तेरा बाप जीवै है, मरया कोनी। Our new कहा करै माँ बाप ने अपनी औलाद खातर अच्छा ही करया करै, बुरे की उम्मीद कोनी करया करै। ठीक है ना? ठीक सै बाबू। बेटी, दिल कमजोर ना मत कर अपना, ठीक सै? माँ, मेरा बाबू जो चाहवै ना, वो ही होगा। बस, स्याणी बेटी, जा। न्यू करिए, जो सूट सिमणे गेर रखे हैं ना, उन्हें पहर के देख कर ठा ल्याइए जाके ने। ठीक सै? हाँ। Our new के तेरी माँ ने रोटी कोनी खाओ तू, हैं? जी कोनी करता बाबू। देख बेटा, रोटी खाने का। तेरी डोली इस घर ते जागी ना, तो रोटी तो हमने भी अच्छी कोनी लागे। अर तू पहले ही छोड़ दी। गुस्सा है ना बेटा, थोड़ा आया करे, ठीक है? बस, ठीक है, चल। तेरा बाबा गा के छोरी ने कती आई बे। हैं? के मैं तो सही दारा सिंह क्यों रो रो कर माड़ी हो जाएगी, इतना जाएगी इतने। सही कह सै। या संसार की रीत सै ना, या बेरा नी कद बदलेगी। छोरी ने पाल पलोस के 20 साल की कर दें और अगले घर दे दें, हाँ। दूसरे को बांध के छोड़ दें। क्या करे? यो तो कदे तो बनी आई है। ना ठीक। चलो, कर ले तैयारी। सै ना फर्क। न्यू कहा करै बेटी है ना, हमेशा बाप की होवे, बाप तै ज्यादा प्यार करे। हाँ, भर ली ना? चल, तू सर्दी चाय बना दे एक कप। ठीक सै। हाँ, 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 हाँ। चारों तरफ देख कर ना इतना बड्डा राछ नहीं दिख्या तन्ने, मैं स्यामी थी। हैं? कित जा रही थी? काकी, मैं तो जो तेरा घेर है ना, तेरा घेर ते परला घेर है, ओड़ै गई थी। फिर म्हारे घेर में के करे थी? माँ, दांव ताड़ इसने, मैं भी धमकाई। अक क्यों गई बेबे तू म्हारे घेर में, के घूम के भी जा सके थी? तो प्रिया, तन्ने बेरा है वो रास्ता कितना लंबा है? फिर मेरी सासू ने कोन्या पसंद तेरा म्हारे घर ना आना जाना, क्यों आवे तू? झूठ बोला है ना, इससे तो रह रही थी ना। मेरे तो इसे तो रह रही थी ना। हद करे है काकी तू तो, 24 घंटे राशन पानी लेके मेरे पीछे पड़ रहा, के ठा के खा लिया मन्ने तेरा, किमे कर्जा लिया था क्या पिछले जन्म में? ना लिया था तो क्या अपने इसी तिसी कराना आई थी म्हारे प्लाट में के? हाँ? माँ, तेरे पालंडे हो, तेरे पालंडे हो, उनका क्यों ना गई जित राह है? बोला चालना राह का, चाहे फेर क्यों ना हो, बैठना भाइयां का, चाहे बैर क्यों ना हो, और खाणा नाज का, चाहे जहर क्यों ना हो, अपने रास्ते चाल्या करे, बैठा दूंगी पकड़ के, ओले हाथ का ऐसा मारूंगी, भीत ते बाहर लिकड़ जाएगी। तन्ने तो अपने टाइम में घणा ही घी खा रख्या, और वही दिखाण लाग रही है तू। खा रख्या है, तेरे बाप ने तोल्या था। बेबे, तू अपना राह सिर आया कर, राह सिर जाया कर। जब हमने कोन्या पसंद, तो तू क्यों म्हारा लवा दवा को? तो यो घेर का रास्ता तो कदी तै ही रहा। सुणे, पीसे गिण रखे हैं, फ्री का कोन्या यो। तो पीसे गिण रखे हैं, तन्ने रास्ता कोनी बदल देगी तू, ठीक है? या तो अपनी कांध कटवा ले बीच में तै। क्यों कटवा लूं कांध? सारा मेरा है, 600 गज है, 600 गज के गिणे थे। ठीक सै, चल, आज तक पाछा जमने यार दी की, पहली बात तो तू झूठ बोल रहा है, इस तारा पीछे नहीं दोहरा रही थी तू। मेरे धोरै क्या करेगी माँ, तू किसी बात करने लग रही है? मान जा तू, मान जा, कई बार कह ली है तू, आज मन्ने रंगे हाथ पकड़ ली। माँ, मेरे धोरै कोन्या, मन्ने तो ये खुद धमका के काढ़ी अपने घेर में तै। ये मेरे आगे कितनी बात बनाओगी तू? किन तै सफाई दे है तू, किस तै देण लाग रही है? ए बेबे, तू क्यों म्हारे घर में कलेश करवा, तू जा आड़े तै। एक तो 20 बार कह रखा, ना इनके मुंह लागे, ना लागे। क्या कहा? म्हारे घर में पड़ते वाड़े करवाओगी, किनका मुंह ना लागे? तेरा मुंह लागे, हैं? चली जा जरूरत है। चली क्यों कर जा? सुन के जाएगी पांच। केस कर दूंगी। जा रानी, डट जा तू। माँ, तू कित जा है? आ जा उरे ना। तू तो है, चल एक बे, तन्ने संभालूं आज अच्छे तरिया, वा तो चली गई, पर तन्ने देखूंगी, चल। माँ, मेरे तो क्यों कहो, मन्ने तेरी माँ के लोग ना कहूँ, उरे ना जा तू आज। माँ, मैं सही में मेरे धोरै कोनी थी, झूठ ना बोलती मैं। बतेरे दिन हो लिए, देख न्यू कहा करे, काना सुनी और आख्या देखी, झूठ हो जा करे। कहावत में है वा, पर मन्ने आज अपनी आख्या देखी है। कहावत में है, सच्ची है, जब्बे तो है। ये सही में पाछले घेर में गई थी, अपने घेर में, मन्ने ना बेरा, मन्ने तो आंदी हुई देखी है, जांदी हाण तो मन्ने देखी भी कोन्या। तन्ने बेरा मैं कितनी हाण की खड़ी थी अड़े, सपर, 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 सपर थारी 1 घंटा हो लिया मन्ने सुनती। माँ, तू और तू झूठ बोल रहा है। नहीं जा, आज तेरा आड़े काम तमाम करके जाएंगे। माँ, मैं तेरा आज मैं तन्ने छोड़ूं नहीं। माँ, चाहे तू नू ला लिया, मेरे धोरै आई थी बस, पर ये आखिरी गलती थी। आगे तै इसा कद्दे कोनी होगा। मैं क्या करती ना तू, अक मेरे धोरै कद्दे नहीं आई। तो माँ, वो तो मैं भी नाट रही, पर तू मान ना रही, जाता भरूं मैं तो। लत्ता के भूत मानेगी, मैं उल्टी सीधी बोलूं, मेरी जबान तो तड़ाण लागी। न्यू नहीं बेरा मन्ने कहना के अर कहूं के हूं मैं। सब तमाशा देखा कर ना जाना, मेरी गलती हो गया। तन्ने तमाशे तै डर लागा, तू ये काम ना करे, ना करे, ना करे। क्यूकर समझाऊं मैं? मेरा जी तो शक रहा है, तेरे टेटवे दाब दूं मारे। ना माँ, गलती हो गई मेरी। कोनी बैठूं आज के बाद इसके धोरै, कद्दे कोन देखण ने मिलेगी तन्ने। मैं कित जाऊं? भगवान, ठा ले, कह धरती पाट जा, मैं इसमें समा जाऊं। मैं की जीना नहीं जानती इस औलाद धोरै बस। ए भगवान, बुला ले मन्ने, बुला ले। तू नू फोन मत करया कर, कितनी बार कह दी तेरे तै। मैं अकेले में रहूंगी जब अपने आप फोन कर लूंगी। हाँ, तू कहाँ याद करे थी, बदल गई अब तो। इसी कोई बात कोनी। अरे यार, एक बात बताऊं, मैं उससे मिलके भी आई थी। देख, बात में ठीक है, नेचर बढ़िया है, पर यार उम्र का तो वो बहुत बड़ा है। मैं कहूँ कोन थी तेरे तै। तो मिलने की टाल मारो। यार, तन्ने बेरा है, इब भी उसने 5000 रुपये दिए हैं और फोटो दिखावै था मेरे तै गोल्ड के मंगलसूत्रा की। बोला, इनमें कौन सा पसंद है, तू देख ले। पागल। या तो शौक देख ले अपने, या फिर नू देख ले उसकी उम्र कितनी है। बेबे, उम्र तो जद देखूंगी, कने तेरे लिए बात मन्ने उस गैल घर बसाणा होगा। मैं अपने शौक देखूंगी, मन्ने इसी तिसी करी उम्र की। सही है बेटा, चाल गी लाइन पे। ए बेबे, ठीक सै, कड़े सोना के मंगलसूत्र धरे थे, बढ़िया हो गया। और नाम ले दूंगी अपने पीहर का, उनकी भी वाही वाही होगी। और के, और अपना देखिए चीज की चीज हो जाएगी और बात की बाकी बात। वो ठीक है, खूब राजी बोला है। मैं नू कहूँ एक एक चीजा का ध्यान रखा, 10-10 मिनट में नू बुझा है, इब के खाओगे, इब के खाओगे, आपने के पसंद है, के ना। जी सा आ गया बेबे बतला के, सच्ची बताऊं। पहले ही कहूँ थी मैं तन्ने, कर ले बात, जे पहले बात कर लेती, इब लकी तो देख ले तू, तेरे स्वर्ग कानी पैर होंदे। कोई ना बेबे, इब हो जाएंगे। सत पे चाले किम्मे कोन धरा, या चीज देख ली मैंने। किम्मे ना होवे, ठीक है, बस अपना ध्यान रखे जा, अपने सासू ससुर तै लुक के बात करे जा, कुछ नहीं होंदा है। ए रजनी, लुकण की भी जरूरत कोन्या, मेरी इस ननद का डर है बस। एक बार या चली जा इस घर तै, या लिकड़ जा, फिर देख तू। कोई ना, 10-15 दिन रह रहे इसके भी, चली जाएगी या भी। फिर तेरे जड़ै जी करे ना, ओड़ै उड़िए खुली चिड़िया की तरह। रजनी, तन्ने यो रिश्ता बहुत बढ़िया भेजा है, इसकी वा खराब माटी होगी जो इसने सोची भी ना होगी। तू टेंशन ना लेवे, दोस्ती किते ना किते तो निभाऊंगी मैं। बिल्कुल, तन्ने दोस्ती पूरी निभाई है। और ठीक है, तू भी अपना ध्यान रखिए हैं, और बार बार फोन ना करिए, फोन पे मैं खुद कर लूंगी। कर ले कर, ठीक? ठीक। क्या नए सजना के उसमें खू री है तू ख्याल में? अच्छा, ठीक। ठीक। देख, बात लुकोण की जरूरत ना है। हमने तेरी सारी सुन ली। ठीक है, ना मैं तेरा मारूं, ना तन्ने धमकाऊं। उस दिन तो मैं तेरा नाट गया था, अक तन्ने इस घर तै कोन जाणा, लेकिन आज मैं तन्ने खुद छोड़ के आऊंगा और तलाक के कागज वो भी थारे घर पहुंचा दूंगा, समझ गई? बस don't रे करने की जरूरत ना है, फालतू ना मन्ने सुणना नहीं, समझ गई? वो रजनी की बात आ गई थी मैं। बेटी, उस दिन किया है, कहा करती ना, ना माँ, उसका तो कोई रोला कोन्या। ना माँ, मैं तो उससे बातें नहीं करती। बहुत चौपड़ चौपड़ बात लाई तन्ने, बहुत दिन लाई रे। माँ, उसने बहुत बड़े बड़े सपने दिखा दिए मेरे तै, घूमना फिरना, अच्छा पहनना ओढ़ना। जा घूमे बेटे, कोई बात ना, हम नाटते कोन्या, घूमे जाई। प्रिया, मानू हूँ मैं, 15,000 रुपये की नौकरी करूँ, लेकिन सुख तै रोटी खाण लाग रहे हैं दो टाइम की। चलो। समझ गई? मेरी गलती होगी, मन्ने माफ कर दो। अरे। एक बात बता, तन्ने कै बार माफ करूँ मैं? क्या तो बोलण लाग रहा है? कह दे ना, घूमे आओगी, जान दे। आई गेड़ तन्ने गलती करी, मन्ने तू माफ करी। ये आखिरी गलती है एकदम। इसके बाद फोन फान कुछ कोन रखूं मैं, सब किमे थाम रखो, मन्ने कुछ कोन चाहिए। आज के बाद जिस तरह कहोगे ना उस तरह रहूंगी। एक बात बताऊं प्रिया, इंसान ती माफी की देनी है ना, नू सोच ले वो दोबारा गलती फिर करेगा, समझ गई? एक बार माफ कर दे माणस ने, वो वाए गलती दोबारा फेर करेगा। क्यों? उसने मौका मिल जाए फिर। अर हम नहीं चाहते यो काम दोबारा हो। बेटा अमीन, चोर चोरी तो चल्या जागा, हेरा फेरी तो नहीं जागा। आदत आले की आदत ना जाया करती, या पड़ ली आदत। ना माँ, वो रजनी के संपर्क में आके इसा हो गया मेरा दिमाग, मेरी सही में गलती होगी। अरे तो नाज खावै है तू, गोबर ना खांदी, तेरे में दिमाग कोन्या के, कड़ै तेरी या बुद्धि, कड़ै जा रही है? तू उसकी बहकाई में आगी, तन्ने सारी मान ली, वा जो जो कह गई, सारी तेरे दिमाग में बैठ गई। मैं तन्ने उस दिन नाट्या था ने, तन्ने मेरे ते जद पहली बार कही अक मन्ने घूम के आणा है, मैं तन्ने उसे दिन नाट गया था अक ये घूमण के सपने छोड़ दे। तन्ने जाणा है थारे घरां जाया, खेत में घूम्या, पार्क में घूम्या। ये बड़े लोगां के सपने होवैं, जिन धोरै आबर साबर रुपया पड़्या हो। समझ गई? सारे समझ गई। माणस तू के है रे? इब्बी भी इस तरीके तै बोलण लग रहा, गिरगिराई खा है के? देख माँ, मैं इतना बड्डा कोनी होया हूँ अक इतने फैसले ले सकूँ। इब जो फैसला करेगा, मेरा बाबू करेगा। और मेरा बाबू का फैसला मन्ने सर माथ्यां पे है, मैं उसते न्यारा नहीं चाल सकता। बाबू, मन्ने माफ कर दो बाबू, मैं एक बार माफ करी थी, दोबारा गलती करी, फिर छोरा ने माफ कर दी थी। आदमी की सबसे बड़ी हुई इज्जत, अर वा इज्जत चली जा ने, उस आदमी का कोई जीना कोनी। और कोई बात कोनी बेटी, तन्ने म्हारी उछालनी थी, उछाल दी, पर सीख हमेशा पत्थर ने पाड़ दिया करे, या चीज सुण्या कर। बाबू, मैं इसी सही में ना थी। और रजनी ने कह कह के सारे उल्टे रास्ते पर चला दी मैं। तड़के तन्ने वा न्यू कह दी, कुएं में पड़ जा, कुएं में कोनी पड़ी तू, उस कहण ते कुएं में पड़ सके है? क्यों कह रहा? ये तन्ने न्यू दिखण लाग रहा, इस घर की जो इज्जत तेरी जाण लाग रही, तेरे गेरड़ियां की इज्जत जाण लाग रही, वा कदे कोनी ख्याल में आई तेरे, कदे दिमाग में कोनी आई कि तेरे बाप ने इस बात का बेरा पटेगा तो के उसके दिल पर बीतेगी, हैं? नहीं तो तैं किस तरियां ना समझाई थी के बैठा के उसने? तन्ने समझाई, मन्ने समझाई, ई रिंगट ने समझाई। माँ, हमेशा है ना, इस घर में तन्ने बहू करके कोनी ल्याए, हम बेटी करके ल्याए, और मैं बेटी ही मान्या करता। और मेरे धमका दिया करता। सर पर चढ़ा रहा करता। ये सारी बात तू बहू करके ना पड़्या कर। तेरे खातर है ना, तेरे खातर तमन्ना के लिए लड़ाई करी है मन्ने। मैं इसने गलत बताया करता, तन्ने सही बताया करता, लेकिन प्रिया, मन्ने तेरे पे यो विश्वास ना था अक तू यो काम दोबारा फिर कर देगी। हाँ बेटा, कोई बात कोनी, अपना रिश्ता आड़े तईं का था। अगर तू उसने पसंद करे ना, तो हमारे घर ते भी ना बाबू, ना। बाबू, सही में मेरे पर गलती होगी। उसकी बात में आके ये सब कर दिया मैंने। मुझे माफ कर दे बाबू। एक बात और भी बता दे, तमन्ना पर जो लाछन लावे थी, वो सच्चे लावे थी कि झूठे लावे थी? ना माँ, एकदम झूठे। थे ना झूठे? मेरी बेटी ने भी बदनाम करन चाल पड़ी थी तू। ये बात नहीं करया करते, छोड़। कोई नहीं बेटा, तेरे बाबू धोरै फोन कर दूंगा मैं, उसने कह देंगे भाई ठीक ठाक सै, तेरी छोरी म्हारे कन सै, तू उड़ै जाने की टाल कर दी, हमारे तन्ने विदा कर देंगे सुथरे। बाबू।